अद्याङ्गाय बद्धवज्राय राक्षः कुञ्जत्केदो स्तोत्रं कर्तुं ब्रह्मणा प्रेरितः सन् तिष्ठन्येनं वश्य भो योगिराजा हे देवदेवोत्तम गुरु सार्वभौम गणत्रयोदका हृदिगणदेवा रुद्रसूक्तप्रिया रुक्मेदेवा मम धारया ओचमशन्तमृदे यथा नक्करत्वश्वेन्द्रभ्यो यत् तच्छयो सुन्दमे यशुक्रयोसूर्यैरण्यमिमरोचते श्रेष्ठो देवानां वसो शन्नकरत्यर्वते सुगं मे जायमे दृभ्यो नारिभ्यो गवे अस्मे सो मश्रिय इमं मैत्रुवस्तु मिन्द्रणम् आनस्तोमपरिवादो महारातयो जोरन्तः आन इन्दो वाजे भजा यास्ते प्रजा अमृतस्य परस्मिन्धामन्त्रतस्य ओम स्वस्ति वैदिकासुते सत्यलोकात् श्रीकृत्याज्ञां विधातु कनकसुनगणादित्यवर्णस्समेत्या दीर्घे भूताग्रशाङ्गे सपदगणजटा बिभ्रति सा कपालौ तिष्ठत्येणां पुरस्तात् त्रिभुवनसुरगो श्रूयतां योगिराजा हे देवदेवोत्तम गुरुसार्वभौम एतमाननिजप्रभा यदि सतिवन्द्या यज्ञप्रियतमा यजुर्वेदसेवामवधारय ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ उभावामिन्द्राग्ने आहुवत्या उभारादसः ध्ये उभादादारा विदागुम्रगेणामुभावादस्य दादके हुवेवाम् अश्वमकुम्विभोरिदावक्रावां विजामदवागास्यालाद सोमस्य प्रकृते युवभ्यामिन्द्राग्ने स्तोमञ्जनयामि नव्यम् इन्द्राग्नेन पतिं पुरादासपत्रेण दोनतम् साकमेकेन कर्मणा सुचिन्दस्तो मण्डपजातमध्येन्द्राग्ने वृत्राणा जुषेता उभानि वागो स्वभातो हवे वितावातकुं सत्यौषधे देष्टा वयमुक्त्वा पदस्पते अर्धण्डवादसातवे ते भूषण्णयुज्मये पदस्पदः परिपदं वदस्याकामेन कृतो ध्यानटर्कम् सनादच्छुरदच्छन्द्राग्रादियुक्तेनोऽंसि तदादिप्रभूषा ॐ एता असतन्न सतन्नेता एता असतन् सुकृतस्य सुकृतस्यासतन्नेता एता असतन् सुकृतस्य सुकृतस्य लोके लोके सुकृतस्य लोके सुकृतस्य लोके तास्ता लोके सुकृतस्य लोके ताः लोके तास्ता लोके ता विष्णो ता लोके ता विष्णो तास्ता विष्णो पाहि विष्णो तास्ता विष्णो पाहि विष्णो पाहि विष्णो पाहि विष्णो इति विष्णो पाहि यज्ञं पाहि यज्ञं यज्ञं पाहि यज्ञं
पाहि पाहि यज्ञं पाहि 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 यज्ञं यज्ञं पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञं यज्ञं पाहि यज्ञपतिं पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि मां मां पाहि यज्ञपतिं पाहि मां यज्ञपतिमिति यज्ञापतो पाहि मां मां पाहि पाहि मां यज्ञनियं मां पाहि पाहि मां यज्ञनियं मां यज्ञनियं मां यज्ञनियमिति यज्ञनियं सैषा भार्गवी वरुणे विद्या वरमेभ्यो प्रतिष्ठिता एवं वेद प्रतिष्ठते अन्नवानन्नादो भवते महान् भवति प्रजया ब्रह्मवर्चसेन महान् कीर्त्या ॐ स्वस्ति दण्डे सुवर्णनयनः षट्मात्रो गान्धे दुगोलवदनश्चरलक्षवर्णा चर्मे भवन्तमजपोषितधामवेदा स्तोत्रं निरञ्जन विभो शृणोतिष्ठलीह हे देवदेवोत्तमगुरुसार्वभौमसामगायण सव्यापसव्यवर्जिता सकलसम्पत्प्रदा अद्दायाय विते तृणानाहगदाते न्योदासस्य बर्हिषि कालेयं तरोपायर्को विदद्वसो उम्मा ॐ इन्द्रा ओ ताया बृहद्गाया तासुता सोमेना द्वाय इभरोवा आहोवा नकारिणाम ओइडा वेभा आरन्नाकारिणामो ॐ हुवा इभा नाकारिणा धायन् रुद्रा वा हरन्तेन स्थिरा मोरा मदा ईशुषौ वा आहो वा प्रमादसा ओहिडा मदेशुषाय प्रमादसा ॐ मादा ईशुषाय प्रमादसा यावृत्या आशामना यासून्वा दाता जरोवा ओइडा ओ स्वस्ति मन्द्रशास्त्रनिपुणः कामरूपधृतवान् सर्वणः पद्मभूभुवनसंस्थितोऽख्यसौ वीक्षितुं तव पदं सतोदिता हे देवदेवोत्तमगुरुसार्वभौमानादिनिधना अज्ञानान्धःकारविकर्तना आमण्डलाद्यमरपूजिता अथर्वणवेदसेवामवधारय ॐ संसृष्टन्दनामुभयं
समाकृतमस्मभ्यं दत्तां वरुणस्य मन्युः ह्रियं ददानारदगेषु शत्रभवराजितासो अपनिलयन्ताम् ॐ अहं रुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्ये ऋतविश्वदेवै अहं मित्रावरुणो भाविवर्म्यहमिन्द्राग्ने अहमश्विनो भा अहं च पपाहनसं बिभर्ग्यहं दट्टारमुदभोजकं भगौ अहं ददामित्रपिणं हविष्मते सुप्राज्ञे गजपानाय संभजे अहं राष्ट्रे सङ्गमटे वसोडान्तिकिजुषे प्रथमाय निगानाम् यदुपरित्रापोजिस्तात्रां भूर्या वेशयन्तीं यासोन्नन्तिका विपश्यति कप्राणिजिगैं शृणोत्युक्तम् अवन्तभोवान्तौ पक्ष्यन्ते श्रुतिश्रुतश्रद्धिवन्दे वदामि अमेव सकपितं वदामि शिष्टं देवेभिरुतमानुषेभिः कामयेदन्तमुग्रं प्रणोमि तं ब्रह्माणन्तमृहिं तं सुमेधाम् अहं रुद्राजनादनोमि ब्रह्मद्विजेतरवेन्दवागो आञ्जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आवेद अहं सुपे पितरमस्य मुहूर्तन्मम योनिरप्स्वा अन्तःपुत्रे तदा विदिष्टे भुवनानुश्रोतामोऽद्यामर्पणोपस्पृशामि अहमेव मातरिमप्रवाम्यारभवनाभुवनाय विश्वा परोदिवा परशेना पृथिव्येन वदेमहिनादं बभूव